सब कोई के हमर बरसे जय धर्म। बड़ी अफसोस कर बात है, दिन तो गुजरते जाते हैं और अब उम्र भी भागते जाते हैं। आज तक इतना प्रार्थना सभा हुआ था, हमने डेवलप नहीं कर पावा थी। एक बात की जरा रखना है हमारे का बहन जिला परिषद कि हमरे कर पढ़ाई लिखाई, अपन भाषा, अपन ढोल नगाड़ा सबके छोड़ के दूसरा मन कर बाजा में नाचा थी और अपन मुंह से गाना गावे के भुलाए जाती। बात सही है। हमने कर्म महतो, पहान, पैनभारा, कोटवार, भड़ारी 5 गोत रहे और पांचों हमरे कर समाज के आगे लेके नहीं हुए इंजन है और वो इंजन मन ही शायद कौन कारण से गड़बड़ हो जाए है कि क्या पता नहीं। इंजन अगर यदि गड़बड़ रही तो रेल का डब्बा पीछे करके तो गिरना ही गिरना है। टाइट नहीं है, दबाव नहीं है और दबाव दबल से भी हमरे कर आदमी मन में बहुत बड़का आपत होएला और बैठक में मन के कोताही बुझाएला। दूसरा समाज के भी देख के सीखे चाहिए। जो आदमी धर्म का रास्ता में चलाए ना वो मन सुरक्षित है, बुद्धिमान है, धनमान है। वो मन कर छुआ पुता चाहे स्कूल में पढ़त है और हमरे का छुआ मन अगर सांझ के आलक बाप पी पाक के और माए से लड़ाई करत है तो कहीं जा छुआ भात पियम तो पकाओ, उनकर पढ़ाई लिखाई का हो। पीएक से भी हमरे कर आदमी मन तो बहुत बड़ा त्रुटि है। अगर साइंस अगर ऐसने स्थिति रही, इतना जोर से पियत नहीं रहे। हम भी उनके देख ली नज़दीक से 60 साल कर उम्र में आदमी के खाए में नहीं मिलत रहे, बड़ उम्र के खाए के अपन जिंदगी के गुजराना और ये जमीन के बचाए गए हैं और उस दिन पूजा पाठ के इतना सुंदर और ढंग से करना है और बचाना है अपन संस्कृति के, अपन पूजा पाठ के, अपन भाषा के। और आज का हो गया के सबका पेट भरत है, 2 पैसा कमात हैं, कमाए कर भी बहुत सारा जरिया है, लेकिन जमीन जगह के भी पीछे कर काम करत हैं। यहाँ से हम रह कर बहन मन भाई मन भट्ठा चल जात हैं। आखिर जमीन के कौन वजह से बेचत है भाई? यहाँ से बाहर चल जात है कमाए ले, खोल हो मन कर पैसा नहीं होला, छुआ मन के नहीं पढ़ात है, सत्रह मन कर खर्चा नहीं बचत है। बड़ा दुर्भाग्य कर बात है। काय शायद हो सके कैसा आदिवासी हमारे मन पैदा हो रही और जे मन आगे चल गए पढ़ने लिखने से मने जे पाछे कर आदमी मन के शायद अपने मन बढ़ जाए कहा है ना कि का हमरे कर कोई सुझाव नहीं दो और हमरे मन इतना पछुआते जाते। हमरे के भी टाइट रहे है, अगर यदि टाइट नहीं रह, संगठन में नहीं रहता तो जीना हराम हो जाए। एक ठो आदमी एक ठो गाँव के आफत में डाल देवे हो हमरे कोनो करे नहीं पारी। जमीन के लूट गलक, इज्जत लूट लक, लेकिन हमरे के ये ताकत नहीं है क्योंकि एक शब्द बोल सकी है मारे के तो के जेल भेजुआ कर तो नखबे करे ताकत ओके कोनो कहे कर भी हिम्मत नहीं करी है। समय आवेला बहुत तरह तरह कर आदमी मने अपन अपन ग्रुप बनाए हुए ना अपने में और 2 पैसा कर लालच में कभी ही इधर उधर ना हो। भाई बहन मन, नौजवान साथी मन और सब समाज में एक अगुआ होला, अगुआ कर बात के सुनाए ना, अगुआ कर बात के सुनाए ना हर समाज। और हमरे कर समाज में अगुआ कर बात के नहीं सुनाए ना। गांव में सबसे पहले पहान पैनभारा महतो ई मन कर बात के सुनत रहे और वो मन फैसला करत रहे कोई बात के, लेकिन तो आज कई बात के नहीं सुन करके हमरे के थाना कोर्ट कचहरी जाए हुए ना। कोर्ट कचहरी में का होएला वो सिर्फ ठंडा करे का वो साजिश है। ई जगह भी वो है मन फैसला करे ना गाँव में वो सही रहे वो फैसला हम कराए। लेकिन आदमी के तबाह हो ना उसन में। ऐसा बहुत तरह चीज है जे कि हमरे मन के आपद संकट में आ जाइला और हमरे कोनो कुछ कर नहीं पाविला और पढ़ाई लिखाई मार खाए जाएला और कुछ काम करे भी नहीं पारीला। जब कोर्ट कचहरी के आदमी चल जाएला, उन मन के बहुत बड़का आफत हो गई।